जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। राजनांदगांव म कोरोना के 12 नवा मामला, त बेमेतरा जिला म दो मरीज मिले के पुष्टि। प्रदेश म अब एक्टिव मरीज के संख्या बाढ़ के होइस 235। देर रात खरसिया रेलवे स्टेशन के आघू के दुकान म लगिस भीषण आगी। फायर ब्रिगेड काफी मशक्कत के बाद पाइस आगी म काबू। प्रदेश म होइस बड़का प्रशासनिक सर्जरी। प्रदेश भर के 20 कलेक्टर मन के संग आयुक्त अउ सीओ मन ला एती के ओती करे बर आदेश होइस जारी। वित्त विभाग द्वारा कर्मचारी मन के एक दिन के वेतन कटौती करे जाए ल लेके प्रदेश लिपिक संघ करिस विरोध, कहिस कटौती सहमति ले होवय, ना कि जबरिया। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म पैरवी बर शासन कति ले महाधिवक्ता कार्यालय म करे गइस नवा नियुक्ति। एक अतिरिक्त महाधिवक्ता के संग दू उप महाधिवक्ता ल करे गइस नियुक्त। जगदलपुर के बोधघाट थाना इलाका साकेत कॉलोनी के युवक ह पानी के टंकी म कूद के करिस खुदकुशी। भारी मशक्कत के बाद निकाले गइस युवक के लाश, पुलिस जांच म जुटिस। प्रदेश म कोरोना ल लेके आइस बढ़िया खबर। एके दिन म पांच लोगन होइन कोरोना मुक्त, रिपोर्ट नेगेटिव आए के बाद दिए गइस छुट्टी। प्रदेश म नौतपा दिखात हे अपन रौद्र रूप। पारा होवत हे 40 अउ 45 के पार, लू चले के विभाग जारी करे हे अलर्ट। अंबागढ़ चौकी के मानपुर विकासखंड के बोड़े गांव पंचायत क्वारंटाइन सेंटर म जहरीला कीड़ा के आतंक, कई झन ला लिहिस चपेट म। सूचना देहे के दू दिन बाद तक कोनो नइ आए हे सेंटर म झांके, क्वारंटाइन लोगन मन हे हलाकान। बिलासपुर म प्रवासी मजदूर मन ले चाकू दिखा के करे गइस पइसा के लूटपाट, पुलिस कार्रवाई करत हुए दू आरोपी ऑटो चालक ल करिस गिरफ्तार। विदेश ले अवइया लोगन मन बर रायगढ़ म करे गए हे विशेष व्यवस्था। नगर के सुविधायुक्त होटल मन ल बनाए गए हे क्वारंटाइन सेंटर, लोगन मन पइसा देके ले सकही सेंटर के लाभ। कोरोना काल म काम करत आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के मंत्री अनिला भेड़िया लिहिस सुध। आंगनबाड़ी कार्यकर्ता मन अपन मांग ल लेके 50 दिन करे रहिन हड़ताल। हड़ताल के समय के वेतन ल देवाए बर मंत्री लिखिस सीएम ल चिट्ठी। वित्त विभाग कति ले जारी आदेश के लिपिक संघ के विरोध के बाद शासन कति ले जारी करे गइस संशोधन। अब कर्मचारी मन के सहमति के बाद ही काटे जाही वेतन। रायगढ़ म सरिया पुलिस ह मुखबिर के सूचना म दू अंतर्राज्यीय गांजा तस्कर मन ल करिस गिरफ्तार। 7 किलो गांजा करे गइस जब्त। उड़ीसा सीमा ले जुड़े होए के कारण होत रहिथे तस्करी, जेकर चलते सरिया पुलिस लगातार हे सक्रिय। हॉटस्पॉट बने मुंगेली जिला म सचिव अउ रसोइया मिले हे कोरोना पॉजिटिव। 1684 के लिए गए हे सैंपल, पुलिस द्वारा फ्लैग मार्च करके लोगन ल करे जात हे सतर्क। 80,000 किसान मन ल फसल बीमा ले वंचित होए म सांसद चुन्नीलाल साहू जताइस नाराजगी, कहिस पात्रता के बावजूद योजना ले वंचित रखना नइ हे उचित। बाढ़त कोरोना के मामला ल देखत हुए बिलासपुर शहर ह घलोक रेड जोन म होइस शामिल। स्वास्थ्य विभाग कति ले जारी सूची म बिलासपुर के संग कई अउ शहर हे शामिल। प्रदेश म होवत 14,580 शिक्षक की भर्ती जल्दी पूर्ण करवाए बर प्रशिक्षित डीएड बीएड संघ के सचिव सुशांत धराई अउ उपाध्यक्ष अनिरुद्ध साहू, मोहन मरकाम, सत्यनारायण शर्मा, विकास उपाध्याय जैसे कांग्रेस के बड़े नेता अउ विधायक मन सो भेंट करके दिहिस ज्ञापन। जम्मो नेता मन दिहिन आश्वासन, सरकार के नजर म हे भर्ती, निश्चित रूप ले होही भर्ती। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।